नमस्कार, प्रणाम भाई। मैं एडिटर, डायरेक्टर लवकुश आशिक आप सभी भाइयों को दिल से प्रणाम करता हूँ। और हम यह बतावे खातिर एगो शॉर्ट वीडियो बनावत तानी कि हमार जौन ई परिवार फिल्म्स बाटे एकरा पर सुबह में एक दिन या तो बीच डाल के वीडियो हमार सुबह में 6:30 बजे आई। तो प्लीज़ आप लोगों से रिक्वेस्ट बा, सपोर्ट करीन जा, लाइक करीन जा, शेयर करीन जा और अपन मन पसंद बताई जा कि हमनी के कैसन वीडियो चाही। रउआ सब जैसन खोजब जा तैसन हम वीडियो अपलोड करब। और हाँ, एगो और बात बता दी, अगर आप लोग मतलब काम कइल चाहतनी जा, चाहे स्टोरी लिख के दिहल चाहतनी जा, चाहे जेंट्स हो या चाहे लेडीज़, तो हमार पोस्टल पर नंबर बाटे, कांटेक्ट करीन जा। और हाँ, प्लीज़ भाई हेल्प मी और सपोर्ट करें जा, फुल सपोर्ट करें जा। काहे से कि एगो हमार चैनल जो है बहुत अफ़सोस होता है कि का बताई रउआ सबसे, जो हमार चैनल बहुत ही अच्छा खासा सब्सक्राइबर जौन कि 40,000 सब्सक्राइबर के हमार चैनल अब मत पूछिए, अब डिलीट हो गइल, लेके बहुत अफ़सोस बानी। और इ एगो नया चैनल बाटे, तो प्लीज़ जैसे उ चैनल के सपोर्ट कइले रही जा वैसे ही चैनल के सपोर्ट करी जा। हर हर महादेव।